ध्यान से देखो ये टूरा ला, ये टूरा हर आप मन ला कोरोना वायरस के हर जानकारी दिही। ये टूरा हर आप मन ला बताही कोरोना वायरस में का करना चाहिए, का नहीं करना चाहिए, सब जानकारी ये हर दिही। अतकी जाने रहा, बस एला एक ठे मउहा के पिया दिहा, ये मन के बता दिही। जा पहले एक मउहा अउ लेके आबे, एक ठे अउ, एक बोतल दारू लेके आबे। न्यूज इसने थोरे होथे का भाई, एक बोतल पहले मढ़ाथे, ओकर बाद वही करथे। ते साले मोला मोरेच पैसा के पिया के मुझ ला ते भाषण करवाना चाहत हस का बे? आप मन के समक्ष में जोन ये टूरा के वीडियो ला आप मन के आगू में प्रस्तुत करें, वो टूरा हर आप मन के कोरोना वायरस के खातिर आप मन ला बड़े से बड़े न्यूज ला आपके समक्ष प्रस्तुत करही। बस आप मन एकर वीडियो ला देखत रहिहा। त चलिए देखथन एकर न्यूज ला, एकर वीडियो ला। अभी चली चला। This is Channels Television's breaking news. जय मउहा संगवारी हो। हाँ, मैं वही हरव, मैं वही टूरा हूँ, मउहा टूरा, जोन हर आप मन ला के सामने में बड़े से बड़े न्यूज ला आपके सामने में आगू में मैं प्रस्तुत करिहा। बस मोला एक ढोका मउहा पियन दा। तो जय मउहा संगवारी हो, मैं हरव वही जोन आप मन ला ब्रेकिंग न्यूज दिही, बड़े से बड़े जानकारी आप मन के सामने में प्रस्तुत करिहा। ये न्यूज ला सुने के बाद आपके पाँव के नीचे के जमीन ह खसक ले खसक जाही, आपके ऊपर के बादर ह भरस ले भाग जाही, आपके तीर तार के पानी गगरा सगरा नली मन ला सब ह चूता जान खोजही। आप मन के इतना बड़ा न्यूज आप मन ला दिहा कि आप मन सुनते सुनत टपक जाहा। नहीं, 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 नहीं टपकिहा, टपकिहा तो मोर वीडियो लाइक कोन दिही? आप मन के आगू में अभी सबले बड़े न्यूज ला आप मन के आगू में प्रस्तुत करत हंव। बघनपुर के स्कूल डिपा ठी एक ठिन टेटका हर आज कूदत कूदत एक्सीडेंट में ओकर मृत्यु हो गिस, जोला श्रद्धांजलि दे बर चार ठी बेंगा, एक ठी मछरी आ एक ठी टेटका हर गे रहिन। ओकर मौत के शोक में हमन 1 घंटा के मौन धारण रखबो। अबे, 1 घंटा के नी बे, 2 मिनट के मौन धारण, 2 मिनट के। अच्छा, अच्छा, हव, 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 हव। हाँ, तो संगवारी हो, हमन 2 मिनट के मौन धारण। तो 2 मिनट के बाद हमन आपके सामने में आ चुके हन। आप मन ला आपसे बड़े से बड़े न्यूज ला भी देबो। ए मउहा ल दे त रे, जल्दी मउहा ल दे इहाँ बेटा ला। हाँ, तो अभी आप मन के सामने में अभी बड़खा न्यूज ला हमन आनत हन अभी। ये दे, बीबी के साथ आज पूरा देश लड़ रहा है, लेकिन याद रखें, हमें बीबी से लड़ना है, साली से नहीं। उनके साथ भेदभाव ना करें, बल्कि उनकी देखभाल करें। बीबियों से बचने के लिए जो हमारी ढाल हैं, जैसे साला, सारी, साढ़ू, दोस्त, इन सब का करें सम्मान। योद्धाओं की करो देखभाल, तो हम सब जीतेंगे बीबियों से हर हाल। अधिक जानकारी के लिए ससुराल हेल्पलाइन नंबर या लैंडलाइन नंबर पर मिस कॉल दीजिए। तभुच ले बुता ह नी बनत हे, त मोर मोबाइल नंबर ले जा, 8219936709। त मोर में कभू रिचार्ज नहीं रहे बोबा, तो एक मन फोन लगाहा। जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल के नाम हवे सेठ कुमार, एला आप मन लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिहा। अगर वीडियो में कुछ गलती होही तो क्षमा कर दिहा, और हमर अगर वीडियो अच्छा लगे तो कमेंट में जरूर बताहा। आप मन बर ऐसे ऐसे छोटे छोटे कॉमेडी वीडियो लात रहबो, आप मन चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लिहा। और आप मन बर अगले वीडियो हमन लाए के जल्दी से जल्दी कोशिश करबो। तो अभी आप मन से अलविदा लेके टाइम हो गिस ना।